नमस्ते प्रणाम, हम गीतकार दुर्गेश विदर्ती और आज बहुत ही बढ़िया गाना आप सब कलाकार खातिर लिखल बनी। सैड सॉन्ग गाना हवे और ब्रांड गाना बा। आप सबके मुखड़ा सुनावे जा रहल बानी, सुनी कैसे बा। हाई स्केल से बा लेकिन आप सबका लो स्केल से हम गा के बतावत तनी। बाकी जे कलाकार बा गा सकता अपना हिसाब से म्यूजिक बनवा के। तो सुनी कैसे बा कि इसको में तहरा हमार दिलावा हो जाई कमजोर। अरे इसको में तहरा हमार दिलावा हो जाई कमजोर। आ खाल कसम कबू हमके करे जा जईबू नानू छोड़ हो। आ जईबू नानू छोड़। आ तहरा सिवा ए दुनिया में केहू ना बा मोर। तहरा सिवा ए दुनिया में केहू ना बा मोर। खाल कसम कबू हमके करे जा जईबू नानू छोड़ हो। जईबू नानू छोड़। तो ई रला मुखड़ा आप सब हाई से गा सकतन चाहे लो से गा सकतन अपना स्किल से। गौला से मतलब हम चिल्ला के ऐसा नहीं गावत कि अगल बगल में बहुत सारा लोग बावे, ऐसे हम धीमा गति से गावतनी। तो चल ई रला मुखड़ा अब आप सबके अंतरा सुनावे जा रहा। तो अंतरा सुनी कैसे बा। अरे तोहर के मांगिले रोज भगवान से, दूर नानू जईबू तू कह ईमान से। अरे तोहर के मांगिले रोज भगवान से, दूर नानू जईबू तू कह ईमान से। दर्द दिल के कबू ना उड़ाई जहिया करबू तू बेवफाई हो। दर्द दिल के कबू ना उड़ाई जहिया करबू तू बेवफाई। अखिया से गिरिलोर खाल कसम कबो हमके करे जा जईबू नानू छोड़ हो। जईबू नानू छोड़। तो ई रला अंतरा आप सब आराम से हम पाना में लिख के और लगा दी स्क्रीन पर। आराम से आप सब कलाकार गा सकतनी। लास्ट अंतरा खाती हम हर वीडियो में बतावानी कि लास्ट अंतरा खाती आप सब हमरा से कांटेक्ट कर सकतनी। हमारा मोबाइल नंबर बा 99-345-2912 यानी 99-34-52-9912 हमारा मोबाइल नंबर है। यही पर बोल सकतनी, बतिया सकतनी कि हमरा ये गाना पसंद बा, हमरा गावे के बा। तो भैया व्हाट्सएप के माध्यम से लिख के हम भेज दें फुल गाना। और अगल बात जो पर्सनली में गाना लिखावे चाहता तो पर्सनली में गाना लिखावे खातिर पैसा लगेला, लेकिन ब्रांड गाना मिलेला। यूट्यूब पर डालता नहीं, एकरा से भी धासु गाना लिख के देनी। और जे नया म्यूजिक बनवाना चाहता तो पूरा मार्केट से हट के एगो अलग तरीका से हमारा यहाँ म्यूजिक बनला। एकदम जबरदस्त म्यूजिक बनी, ब्रांड कम बजट में बढ़िया काम होला। और जे गाना रिकॉर्डिंग करावे चाहता तो हमारे खुद के अपन स्टूडियो बा, बालाजी रिकॉर्डिंग स्टूडियो, जादवपुर बाजार, गोपालगंज, बिहार में हमारा स्टूडियो बा। रहे खाए के पैसा ना लगेला, केवल रिकॉर्डिंग के पैसा लगेला, बाकी हमरा यहाँ कोनो चार्ज नहीं है। तो आप सब आ सकता नहीं, रहे के कोनो दिक्कत ना हुई। तो चैनल के सब्सक्राइब करी, लाइक करी, कमेंट करी और दबा के शेयर करी। नमस्ते प्रणाम, हर हर महादेव, जय मां सरस्वती, जय हो।